माँ, तेरे दिमाग में कमी सै के? मेरे बाबू नै मैं ब्याह दी वा ए बहुत सै, अर हम क्यों सहारा लगावां? अर ऊँ भी वा बावली सै, जरूरी उसका ब्याह करना? उरै पड़ी रहेगी, कर लेगी काम। इसकै के गोली लागै थी? इसकी तो रोज की बाण सै। ए घटिया लुगाई, इब भी फालतू बोलै है तू। तेरी माँ की जान बचा के आ रही है, बेरा तन्नै? फेर ये मंजै तो के पहलां? खड़ी हो ले, नू कोनी मंज्या करै ये। के हो रहा तेरै? हाँ ए बावलती, तू के करण लाग रही सै इसमें? माँ। हाँ। भाभी नै कही थी एक सानी खा ले इसमें बैठ के। अड़ै बैठा रही है सारा दिन। के सोचण कै लाग रही है? मैं के सोचूं थी, तन्नै बेरा सै सोचण नै के धरया। सोच तो घणी ए सै, अर का माड़ी सी भी ना। मैं न्यू कहूँ थी, अपणी बेटी स्याणी होगी। स्याणी होगी, समझूं तो मैं भी हूँ। हाँ, फेर इसका कोई रिश्ता रास्ता देख ले कितै ओड़, बण जा तो कोई ढंग का बाळक मिल जा तो। देखां, करूँ रिश्तेदारी में बात। रिश्तेदारी में के करेगा स्याणा, मैं तो रहूँ सूं बीमार सी। अर या बहू तन्नै बेरा किसी कार की है, या किते नी न्याल करेगी थमनै। अपणी बेटी नै बखत तै ब्याह ठा के टोर देंगे। कोई ना, चिंता ना कर, मैं आज जाऊंगा देखां, बात करके आऊंगा। अच्छा, किस तै बात करेगा? अपणे रिश्तेदारी में है एक जगह, बात चलाई थी मैं। हाँ। तो देखां, आज जा करके एक बार दोबारा बात करता हूँ। ठीक सै। हाँ बेटा, आजा, बैठ जा। किसके रिश्ते की बात करो थम? तन्नै कड़ै सुणगी? मैं आऊँ थी जब सुणी। देख ले, न्यू कह बावली सै, इसनै न्यू भी बेरा सै, रिश्ता किसका होया करै। बेटा, तेरे रिश्ते की बात करां। ना बाबू, मैं कोनी करवाऊँ ब्याह। क्यां तै? फेर मैं भी दुखी रहूंगी। ना बेटी, तन्नै इसा घर में ब्यावांगे जो मौज करेगी, इसा घर में क्यों देंगे? ना माँ, मैं कोनी करवाऊँ, मन्नै दुखी कोनी रहणा। ना बेटी, पीर में के बेटी खटाई सै किसे की, अर आड़ै के तेरा कुआर कोठड़ा चिणवावांगे? हैं? बेटी तो ब्याह करां बेटी, तेरा रिश्ता करांगे, तेरा बाबू देख के आवैगा कितै ओड़ बाळक ढंग का मिल गया तो, हैं? हाँ। एकदम सुथरा सा देख के ल्याऊंगा तेरे खातर। हैं? हाँ। देख ले, के राजी होई सै, हाँ। माँ, फेर तो मैं भी मेरी सासू नै दुखी राखूंगी, जिस तरह तू रहवै है नुए। ना बेटी, सासू के दुखी राखण की हो सै? माँ, फेर मेरी भाभी तन्नै राखण लाग रही दुखी। फेर बेटा, तेरी भाभी तो पागल सै अर उसकी माँ नै संस्कार ना दे राखे, सासू ससुरा की सेवा करै। अर हमनै तो मेरी बेटी तै इसे सोहणे संस्कार दे राखे हैं, सेवा करिए तेरी सासू की। माड़ा दिमाग के तो मोटा सै, वो तो सारी समझै है तू। हाँ माँ, सही कहवै है। पागल कुत्ती की तरियां भी रहवै सारी हाण। और जा बेटी, लेट जा थोड़ी बहुत देर, मैं तेरे बाबू तै किमे बात करूँ। तो यहीं भी बैठी रह बारणा मारै। बात तो सही है। कद जागा फेर तू उड़ै? वो एक रिश्तेदारी में बात करी थी मैं। मैं आज ही जाके आऊँ उठै। ठीक सै, फेर जा आओ, कर आओ बात, अर छोरा दाऊं देख के आइयो। ना, दाऊं देख करके बात कर आऊंगा सारी। हाँ, बेरा सै अपणी छोरी भोली सै। ठीक है। हाँ, जा आओ। देखो भगवान सुण ले तो किते बण जा तो बात। लपेटी जागी छोरी। ठीक सै माँ, मैं भी जाऊँ काम पै ही। बेटा, चल्या जाइए, बैठ के बात करणी तेरे तै। हाँ माँ। मैं न्यू कहूँ सूं बेटा, बेबे का रिश्ता देखां हाँ। अच्छा। तेरा बाबू गया छोरा देखण नै। ठीक है माँ, बेबे का रिश्ता तो करना ही पड़ेगा ही। हाँ बेटा, रिश्ता बिना के बात बणै है? अर बेटी के किसे के घर में खटाई सै, वो भी तन्नै बेरा सै भोली सै या। कोई इसा घर देखणा पड़ेगा कि मेरी बेटी की इज्जत हो जा। तगड़े घरां की तो या ए घणी ल्या राखी हमनै, जो नाक पै माखी ना बैठण देंदी, मारै है धर धर कै नै। करां के? सही है माँ। बोलण की अकल इसनै ना, हैं? काम करण की अकल इसनै ना। तगड़े घरां का के करांगे? बाळक चाहे गरीब हो बेटा, इज्जत कर ल्यो बेटी की। ठीक सै, अर तू भी पीसा कै नै ध्यान करै, रुपये इकट्ठे कर ले। हाँ, मैं तो माँ लाग रहा हूँ पीसा के। मैं तो एतवार की भी छुट्टी ना करता, काम पे जाऊँ हूँ, दो पैसे जुड़ जा। हाँ बेटा, बहुत अच्छी बात सै। हाँ। तेरे बरगे संस्कार आले बेटे हो जां ना दुनिया के, तो न्याल हो जावां माँ जामण आली। मेरा बेटा बरगा बाळक कोनी पावै कोई। हाँ ठीक सै बेटा, जा तू इब, लेट हो जाएगा। ठीक सै माँ, बेबे खातर बढ़िया घर परिवार देखियो। बढ़िया ही देखांगे बेटा, एक बै तेरा बाबू देख आवै सै। हाँ। देख के तो तू भी आवेगा। हाँ। तेरा देखे बिना रिश्ता थोड़ी करूँ सूं मैं। हाँ। जा बेटा, चल्या जा ड्यूटी पे। चलो ठीक सै माँ, मैं जाऊँ काम पर। ठीक सै। ठीक सै। हाँ, जा बेटा, जा। बढ़िया सै बेटा, बल्ले सिर लाग रहा सै ना, आजकल आले बालकां के बैले पूरे कोनी होवै। बेटा भी मेरा बहू बरगा लिकड़्या हो तो म्हारी क्यां की भी जिवारी ना हो। के बेरा कित ओड़ नै गई। माँ। हाँ। सब दिन बैठे बैठे पार पड़ जाएगी के? के बात बेटी, इब तो घेर में करके आई सूं गोबर बारी। फिर घेर का करे तै के हो माँ, यो घर का पड़्या अर काम। हाँ, शर्म नाम की चीज सै के ना तेरे के में? तेरी माँ नै संस्कार ना दिए तेरे तै, हैं? इसमें संस्कारां की के बात आ गई? काम बहू बताया करे है सासू नै, अक सासू बताया करे सै? फिर किमे मना कर लिया, किमे गैल लाग के करवा दे? अर वा बावली ती कित गई? आड़े होगी कित ओड़े, उसे का सोच रही थी मैं, कड़ै जा रही है वा। परण जा रही होगी नू खेत कने। अर बाबू कित गया? तेरा बाबू तो कोई काम गया सै, उस बावली ती खातर रिश्ता देखण नै भेज्या सै। अर बेटी, छोरे ती भी कही है मन्नै कि मैं पीसा धेली जोड़ ले बेटा, ब्याह करांगे इसका। अर तू ठाडे घर की बेटी सै, किमे थोड़े बहुत पीसे कह दिए बेटी, तेरा बाबू कर दे तो ब्याह देंगे इसनै। माँ, तेरे दिमाग में कमी सै के? मेरे बाबू नै मैं ब्याह दी वाए बहुत सै, अर हम क्यूँ सहारा लगावां? अर ऊँ भी वा बावली सै, जरूरी उसका ब्याह करना? उरै पड़ी रहेगी, कर लेगी काम। हाँ, ठीक कह सै बेटी, तू तो तेरा सुख देखै सै, मेरी बेटी की जिंदगी नहीं देखदी तू। अक या क्यूकर सै, हैं? घरां पर ही पार पड़ जाएगी उसकी। और ब्याह के भी के करेगी उस बावली ती नै, ब्याहवैगा कौन है? हाँ, हम आज मर जावां, दूसरे दिन तू धक्के मार देगी। म्हारे जिंदे जी ना जीण देंदी उसनै तू, म्हारे मरे पाछे जी लेण देगी? मन्नै कौन सा उसको गूठा दे दिया? सब दिन तै करदी हांडे जाऊं घर का भी अर उसका भी, फिर भी मेरे कर्म में तो भलाई कोनी पर। भलाई तो जब मिले ना, जब तू भलाई के काम करदी हो। करदी तो कोनी इसे काम तू। मन्नै इसी भलाई की जरूरत कोनी, अर कितना ए कर ल्यो थारा, थम कोन द्यो कद्दे भलाई। ऊँ भी मेरे बाबू नै इसे कर्म फोड़े, इसा घर में आण जोगी थोड़ी ना थी मैं, वो तो थारे कर्म खुल गए। कोई तो थारे घर में बावला अर कोई बीमार रहवै, बता के देख के ब्याही मेरे बाप नै मैं, कर्म फोड़ दिए अच्छी तरियां मेरे। हाँ बेटी, म्हारे घर में बीमार सां हम, मैं तो बीमार सूं, और तो सारे ठीक सैं। अर फिर ये के किसे के हाथ में सै, हैं? तेरा बाबू बीमार रहा करदा, थारी बहू नै तो कद्दे ना कही उसतै। तू इसे इसे उलाहने दे। फिर मेरा बाबू रुपया आला था, थारै सै किमे? अच्छा, आज का जमाना तो रुपया का ही रह गया, गरीब नै तो कोई ना जानदा बेटी। म्हारे पै रपिये ना सैं तो के सै, इज्जत तो सै। देख राखे सैं थारे इज्जत के झंडे किसे के लटक रहे सैं। हाँ। कर ले किमे काम खड़ी होकै, अर मैं भी लागू सूं किमे। घणी जबान लड़ाने की जरूरत ना सै, खड़ी हो जा आड़े तै, भलाई चाहो सै तो तेरी, जा। जबान भी मैं ही लड़ाऊं सूं, मेरे पै कोनी बणदा थारा घर का काम, अर मेरे गैल घणी कास करण की जरूरत कोनी, नहीं तो चली जाऊंगी। अर ले आइयो पाछै बन्नो, जो थारा आगे पीछे हांडै है, मेरे पै तो इतना ही होगा। बेटी, तू किसी बात करे सै? काम मैं आपे कर लूंगी, पर यो घर छोड़ कर ना जाइए। काम ही कर लेंदी नै, तो इतनी बात ए कोनी बणा अर काम ए तो कोनी होंदा तेरे पै। अर वा बावली ती हांडे जा नूने नूने लटूरा नी खिंडाए, उस पै भी किमे काम कोनी होवै, सारा धंधा कोनी पिट्या जा मेरे पै। बेटी, बावली सै वा तो, दिमाग में फर्क सै उसका तो। पहले काम कोनी करया करदी, हैं? अर फिर बालक सै, उसनै के कह तू, तेरे बराबर में काम मैं करवाण लाग रही। मैं बीमार रहूँ हूँ, जब भी काम करवाऊँ हूँ मैं। तू न्यू कह ना गुणशान कोनी, गुणशान तो बेटी बहुआं का होणा चाहिए। एक सासू मेरे आगे आगे हांडै, बालक की तरियां काम करूँ सूं मैं तेरे आगे आगे। जे काम ए करदी, तो या इतनी कहाणी बणा अर के, या बात बता दे मन्नै। हाय, पर मैं खाट पै बैठी भी ना रहंदी। खाट पै बैठी रहूं, घणी ए हो जाऊं ना जब खाट में पड़ूं मैं। तन्नै बेरा कै साल होगे मैं बीमार चालूं सूं, अर इतनी के होगी हांडण जोगी। जमा खाट में पड़ जांदी कती ए, तो तू तो मन्नै धक्के मार दे रे बेटी। ठीक सै, मेरा माथा मन्नै खराब करे, कर ले, किमे कोनी हो तेरे पै। ठीक सै बेटी, बूढ़े आदमी नै देख कर न्यू कहा करां, माथा खराब ना करे। बूढ़ा तो थमनै भी होणा सै। कोई बात ना, टाइम घड़ी आवैगी जब आपे बेरा लाग जाएगा थमनै भी। भाभी तो काम करे कोनी, मैं ही धो दूं कासां। आए, के करण लाग रही सै? कासण धोऊं भाभी, तन्ने तो धोए कोनी। ये नू धोया करे के? इब मांज के गई थी, सारे कै आग लगा राखी तन्ने, माटी लगा राखी। फेर ये मंजे तो गए पहला। खड़ी हो ले, नू कोनी मंज्या करे ये। के हो रहा तेरा? निर्भाग, ये धो राखे थे सारे बासण, इतने धुए धुआए सारे माटी में भर दिए। तेरे में दिमाग तो सै कोनी, माँ बेटियां ने मेरा जीणा हराम कर राख्या है। और आगे नै मर ले, अरे सानी ने गेर ले। भुंडे हो रहे भाभी। भुंडे हो रहे सै, बावली खिल्लो। आगे नै मर ले या सानी गेर ले। बेरा ना कड़े लिकड़ गया तेरा बाप भी, वो ये करया करे, मेरे बस की कोनी करनी है। भाभी, तू गेर ले सानी तो। तन्ने धोक ल्यूं सिर पे बिठा के? मैं कासण मांज लूं भाभी। जिसे ही मांजे ने। हाँ ए बावलती, तू के कर लाग रही सै इसमें? माँ। हाँ। भाभी ने कही थी अक सानी खा ले इसमें बैठ के। बोली, तेरा बाबू कोनी आज। मेरा बाबू रोज खाया करे माँ। हाँ, तेरा बाबू सानी ए खाया करे बेटी। इसे इसे घरां में बहू आ जा ना, जब बाबू सानी ए खाया करे। खड़ी हो ले, वा बैठा के गई सै के तने? और वा कह के गई। उठ ले बावलती। निरभाग ने शर्म कोनी आई के उसने छोरी ने खोर में बैठा गई, हैं? सानी कोई खाया करे के? बूझी कोन्या के तने उसतै? वा बोली, तेरा बाप कोनी घरां, नू कोनी, तू कर ले, खा ले। चाल, मैं बताऊंगी उसने आज। देखी जागी, घर तो उजड़ना सही। बेशरम ने शर्म कोनी आंदी। इस बावली ने तो कति खा लिए, धुए धुआए बासणां में सारे में रेत बाड़ के धर दिया। इब उस गां ने बांधेगी ना, बेरा पाट जाएगा। ठीक सै, मारेगी टक्कर, आपने पैंडा छूटेगा। भैया बैठी। हाँ, तेरै शर्म लिहाज सै के ना के मैं? इब के कर दिया मन्ने? हाँ, बेशरम है। ये छोरी ने तू खोर में बैठा आई, हैं? अक सानी खा ले। तन्ने न्यू तो बेरा होगा, इसका दिमाग में फर्क सै। जमा ए क्यूं तू अधरी ठा री सै? बुड्ढी, अपनी औकात में रहिए। जब मन्ने एक धक्का मार दिया ना, तो गुरड़ती जागी, पाछे कहेगी मैं बीमार हो रही सूं। क्या नाम का हाथ लगाया तने? बेशरम है, तन्ने शर्म नहीं आंदी? ये छोरी ने न्यू बोली, सानी खा ले, अर तेरा बाप भी खाया करदा, हैं? हाँ, बेलिहाज। आए, मैं तन्ने नू कह कै आई थी, सानी खा लिए? पर मैं बोले, छोरी मैं इसने नू कह कै आई थी कि गां ने बांध दिए। अर उन सारे कासणां में धोए धुआयां में माटी बाड़ के धर दी। कित कित तै भुगतूं इसने मैं? तू कित तै ना भुगत, हम भुगतांगे। इसका दिमाग भगवान ने इसा बना दिया, तो तू सानी खुआओगी के मेरी बेटी ने? या झूठ बहुत बोलनी आगी इसने। अक भाभी सानी खाण की कह गई थी, आए, सानी खाण की कह गई थी मैं तने? हाँ माँ। कही सै, जब तै खोर में बैठी थी, आज नाज लगना बैठी। हाँ, अच्छा, बेशरम। या भी मेरी ए गलती सै, या बावली कोनी है, स्याणी घणी सै। हाँ, तेरे जितनी स्याणी हो ना, तो लोगां ने बेच के खा जा, जुकर तू म्हारे पै जुल्म कर रही सै इतने। बैठ जा बेटी। तमने मेरा जीणा हराम कर दिया, मैं कोन रहूं इब इस घर में। हाँ, तन्ने तो दिख माँ बेटी रह लियो दोनों आराम तै उरै। जा, जा, कौन राखै तन्ने, जा। बोलो ना बेटी, बोलो ना, मैं बतेरी सूं, बोलो ना। मेरा जी तो ऐसा करे, इसका यो चुटड़ा पकड़ के हाथ में दे दूं। माँ, या गंदी। और तू तो घणी ना अच्छी सै, माँ बेटी। भीतर नै हो ले जा, ना बोले छोरी ने फालतू, चल। माथा ना मार। तेरे हाथ घणे चालण आगे के, हैं? फिर वा मारेगी जबर। फिर पहला वा मारे है। वा मारे सै। अरे पीछे इसका कहते जो खोर में बैठी पागी ना, तो तेरे बाल नहीं छोड़ूंगी सर पे एक भी। मर जा। होंदी क्यों ना मरी तू, कट जा रांद तेरी। क्या ना मन्ने दुख देखने पड़े रे। देख ले, इन माँ बेटियां ने मेरा जीणा हराम कर राख्या सै। मेरे धक्के मारे सै, इसने दिखाऊं तो दिन में तारे, तो घरे छोड़ के चली जाऊंगी मैं। पर करूं भी के? के बड़बड़ाए जा सारे दिन तू? के बड़बड़ाऊं थी? तेरी माँ ने अर तेरी बाहण ने मेरा जीणा हराम कर राख्या सै। के बात? उड़े बासण मांज के धर कै आई थी, सारे में तो माटी गेर दी। अर वा तेरी बाहण बावलती, बावलती कोनी वा, घणी स्याणी है। मैं उस तै नू कह कै आई थी कि गां ने सानी गेर दिए, जाण करके खोर में बैठ गई अर तेरी माँ मेरे सिर पर चढ़ गई। कोई ना, वा तो बावली है, नू ना करया करे। हाँ, बावली सै, डट जा, मेरी माँ का फोन आवै सै। हेलो, के बाबू? सही में? फिर तन्ने बताई कोनी बाबू, माँ बीमार है। O positive? बाबू, ओ पॉजिटिव खून तो बहुत मुश्किल तै पाया करे, अर ये तो किसे किसे में होया करे। मैं कित तै इंतजाम करूँ बाबू, तेरी बेटी का होता तो दे देती। ठीक सै बाबू, करूँ सूं मैं इंतजाम। थक गई मैं तो आज जमा। देखूं छोरा आ लिया होगा तो किमे पीसा धेली का जुगाड़ कर सकना। देखूं देखा किमे ल्या सकना। माँ। हाँ आज बेटा। तो बहुत बड़ी दिक्कत होगी। अरे, इसी क्या दिक्कत होगी बेटा? पूनम वाली माँ बीमार हो रही है और वो खून की कमी आगी। फिर? ओ पॉजिटिव खून चाहिए माँ। हाँ बेटा, पर वो मन्नै कहणा तो कोनी आंदा के हो सै। वो खून तो मेरे में सै। फिर के करां माँ इब? बेटा, करे के था? मन्नै ले चाल। माँ, तू तो पहले ही बीमार रह है। कोई बात ना बेटा, के बेरा मेरा खून दिए तो वा ठीक हो जा। हाँ। ले माँ, यो छात तो धर दे फिर, चल चलां। आजा बेटा, तावळा। चल माँ। और फिर न्यू भी ना बेरा आपां नै कौन से हॉस्पिटल में सै वा। मन्नै बेरा माँ, कौन सी हॉस्पिटल है वा। अच्छा रे बेटा, चल। भाई, थक गया आज तो पूरा ही। दुखण लग गया रे। ले भाई, देख तो आई छोरी खातर छोरो, घर भी अच्छो है। जै इस घर में अगर रिश्ता हो गया ना, तो भाई न्याल हो जाऊंगा। घर तो बहुत अच्छा है भाई, इसकी माँ ने जरूर बताऊंगा यार। कित गई भाई, आज दिखती कोन्या। अरे है के घरां? हाँ बाबू। तेरी माँ कड़ै गई? मन्नै ना बेरा बाबू, माँ कित गई। बेटा, खेत खात में तो नहीं जा रही तेरी माँ? बाबू, मन्नै ना बेरा, कित जा रही सै। चलो, आ जाएगी, कोई ना। जा बेटा, चा बना ल्या। बाबू, मेरा हो रहा दिमाग खराब, मेरे पै कोन बणै चा चू। बेटा, के बात होगी? मेरी माँ बीमार हो रही सै बाबू, और उसनै खून की जरूरत पड़ रही सै। हैं? बेटा, या तो गड़बड़ वाली बात हो रही है। तू चिंता ना कर बेटा, ले मैं जाऊँ हूँ, तू कर ले घर का काम कर ले इतना। ले भाई, काली होगी। अरे बेटा, के बात होगी? तेरी सासू की ढाळ है कि तबीयत खराब नहीं होगी तेरी माँ की? बेटा, बेटा, खड़ी हो। ए बावलटी, खड़ी है। क्या हो गया माँ? के होण नै के हो था? इसके के गोली लागै थी? इसकी तो रोज की बाण सै। ए घटिया लुगाई, इब भी फालतू बोलै है तू। तेरी माँ की जान बचा के आ रही है, बेरा तन्नै? मेरी माँ की जान इसने बचाई है। जो तू ओ पॉजिटिव खून बतावै थी ना, वो ही खून मेरी माँ के भीतर है। माँ ने जान बचाई है मेरी माँ की। हाँ, माँ ने जान बचाई है। और सही चाहो तो आप माँ के पगां में पड़ जा, माफी मांग ले माँ तै। माँ, मन्नै माफ कर दे, मन्नै तेरे गैल हमेशा गलत करया, अर तन्नै मेरी माँ की जान बचाई। कोई बात नहीं। भाभी। कोई बात नहीं। भाभी, मेरे पां भी पकड़। डट जा बावलती, डट जा। गलती तो मेरे पे हो रही है, मन्नै इसके गैल भी गलत करया है। कोई बात ना बेटी, इब तेरै समझ में आ गई, बहुत अच्छी बात सै। अर माँ, इब मैं थारे सारे की सेवा करूंगी, अर मेरे पे गलती हो गई थी। भाभी, मेरी भी करेगी? हाँ, तेरी सब तै पहले करेगी, घेटी में गूठा दे दिए इसका रांद कटा। ठीक सै, बस बेटी उठ, खड़ी हो, माफ कर रखी मन्नै तू। देख ले, माफी मांग ली सै तेरी भाभी ने। अरे इब जो तन्नै गलत काम करया ना, तेरी टांगां ने तोड़ दूंगी। या गलत कराओगी तो करूंगी। बेटी, तेरे तो समझ में आ गई। उन्हें और समझा दे। हाँ, उन्हें और समझा दे। ले बावली ने भी बेरा, देखणिया ने भी समझा दे बेटी। दे दिया, सब दिन तक करदी हांडे जाऊं घर का भी और उसका भी, फिर भी मेरे कर्म में तो भलाई कोनी पर। भलाई तो जब मिले ना, जब तू भलाई के काम करदी हो, करदी तो कोनी इसे काम तू, हैं? के सै, इज्जत तो सै। देख राखे सै थारे इज्जत के झंडे किसे के लटक रहे सै। हाँ, कर ले किमे काम खड़ी होके, अर मैं भी लागू सूं किमे। घणी जबान लड़ाने की जरूरत ना सै, खड़ी हो जा अड़े तै, भलाई चाहो सै तो तेरी, जा। खड़ी हो ले, नू कोनी मजाक रही है। के हो रहा तेरा? तो कुकर मंजेंगे? छूटेगा, मेरे बस की कोनी। यारी भाभी। क्या हो गया? जमाए की तू अधरी ठारी सै। रुक जा। वो बेटी ने। या झूठ बहुत बोलनी आ गई इसने। अक भाभी सानी खाण की कह गई थी, आए? सानी खाण की कह गई थी मैं तन्नै? हाँ माँ। इसा मारूंगी, हाथ में दे दूं। माँ, माँ, मार यार। के बात है? बावली ती, डट जा। इतना गलत काम करे ना, तेरी टांगां तोड़ दूंगी। या गलत कराओगी तो करूंगी। डट जा। राधे राधे रिकॉर्ड्स टीम की तरफ से आप सभी को प्यार भरी राम राम। भाई, या वीडियो आपने देखी होगी, म्हारै बहू किसी आ रही है। एक ये मेरै बावली बेटी थी, इसने देख ले, इतने अत्याचार कर रखे म्हारै पै, मैं बीमार लुगाई भी ना टिकण दी। काल नै न्यू लगा लो, बूढ़ा तो इसने भी होणा है। तो जो भी बहू बेटी अपणे सासू ससुरा की सेवा नहीं करेंगी ना, कदे भले नहीं भरेंगी। तो इसकी माँ कै दिक्कत होई, इन्नै बेरा लाग्या अक माँ के चीज हो है। तो भाई, हमारा तो कहणा यो ही है, जो भी बहू हैं, बेटी हैं, अपणे सासू ससुरा की सेवा करो। माँ तो माँ ही हो है, जिसा करोगी उसा थारे गेल बणेगा। भगवान देखे है, करणियां नै तो कोई ना रोक सकता। ठीक सै, अर म्हारी तो शिक्षा यही है भाई। अर इस चैनल नै लाइक करियो, सब्सक्राइब करियो और वीडियो नै शेयर करियो और कमेंट करके बताइयो वीडियो किसी लागी। जय हरियाणा। जय हरियाणवी।